देहाती फिल्म्स प्रेजेंट कर दे हमारो बहु करबो। Presented by SLP Recording Studio. 802423। गे मैयो कर दे हमारो बहु करबो हाँ गे मैयो कर दे हमारो बहु करबो। जकरा से लगैले रही ओकरे से हम करबो। गे मैयो कर दे हमारो बहु करबो। गे मैयो कर दे हमारो बहु करबो। जकरा से लगैले रही ओकरे से हम करबो। गे मैयो कर दे हमारो बहु करबो। छगे कर दे हमारो बहु करबो। मैयो बाबूजी नहीं हमारा पर दाई छौ धायान गे दाई छौ धायान हाँ बाबूजी नहीं हमारा पर दाई छौ धायान गे। अब नहीं छी बच्चा हम हो गेलहु जवान गे। खूब मानै वाली कनिया तोरा ले पुतहु करबो। गे मैयो कर दे हमारो बहु करबो। गे मैयो कर दे हमारो बहु करबो। सुनै छै कर दे हमारो बहु करबो। हाँ यह लगन में हमर मैयो कर दे मामला से टके कर दे मामला से हाँ यह लगन में हमर मैयो कर दे मामला से टके। जल्दी से धरवा दे हमर साहजी के टके। अब बार ने करब त फूल तोर फूल से हम कूदबो। गे मैयो कर दे हमारो बहु करबो। गे मैयो कर दे हमारो बहु करबो। कर देना कर दे हमारो बहु करबो।
हाँ हाँ रविंदर मुकेश का मम्मी पैर गेल